तपस्वी रामराव महाराज की जय। कर हरदनातीन पोटो, का मार गोबा तू लातर। हरदनातीन पोटो, का मार गोबा तू हा। हमार तांडो कारभारी माटी रे। वा रे वा। वो एक आचो मनक्या रे। वा रे वा। कना चार बेटा, दी बेटी रे। हो। कना ढोर छोडतो कोनी। हा। कना कोई दिल पाडन लावतो कोनी। वा रे वा। एक दी गावडी दी, एक भेसी दी बळद, खांदे पर कोळपी अटाळो लेन जावळो माटी। वा रे वा। सीडी चढ, सीडी। श्री कृष्ण भगवानेर अपमान कीधो भरी सभार माई। हा। शिशुपाल। हा। बात मानो कोनी, मत भड़ा आवड़ा माटी न गाळी देणो, ई श्री कृष्ण भगवान आवड़ी जनतारो नायक छे। वाह, एक गाळी न देणो के। हा। कोनी गाळी देना को, वाह, उग्रसेनेती गळो कटाई दो, बोलो। जना असे आपण आते रेणो, आपण आते रेतो स्यांगेरो। मनक्या कसो रेणो, हत्तीर नंदर रेणो, हत्तीर। हत्तीर नंदर आवड़ा को मनक्या, वो हत्तीर नंदरे ना, वोती बलाडे दी स्वाद समर मनक्या। आज दात हत्ती सरीक नंदर रेणो, हत्ती सरीक नंदर। 15 किलोती, 5 किलोती आपण काय करणो, आपण काय? ज्ञानेश्वर माई। हा। ज्ञानेश्वर माऊली असे घटना वी। हा। बाप संन्यास पत्कर लिदो। वा रे वा। संन्यास पत्कर होटा ताणी बैठ बैठा सुनो। हा। बामण लोक से वाळी ना मिले। वा रे वा। उस प्रकार, हो। रामराव बापू, रामराव बापू ना। परशुराम बाळ रोत धुनी रे। लगाड़ेवाळो छ, जो विषय लगाड़ेवाळो छ, वोन मारो कोटि कोटि दंडवत दंड। परशुराम महाराज से उतळारी दिले बरो, घोगरी टुपली वतार हिट दिनो। हाँ। आज तार मारो नातो, धर्म पत्नीरो, तार पतिरो आणि पत्नीरो नातो छेनी, नातो। परशुराम महाराज, गुणी बाळो, पुतळाडी दाट गे, पुतळाडी गरबेमा रामराव वास, वास। कवी बालका बोलू भजना। मत क्यों भाई जी, बता दो, पण तम कोट वतारो, भाई जांग्या वतारो, हमने काय होती लेणो देणो छे। हाँ। अतरा कार्यक्रम हमारो कारभार पार पड जाणो, अतरा आची वाते पार पडणो, अतरा अरे म काय केनी बोलावं का, पण सेन बोलो तो आप जे बोलो भजन, ये सेन बोलो तो शास्त्र आधारित पकड़ा, म केनी बोलावं का भणराम, तो तुम्हाला मत छे, पण म केनी बोलावं का, हाँ। आपण से सोन्याची पिढे छा, आपण आचेना, अतरा मानू तू, शेर मारो जय सेवालाल, सेवालाल महाराज।